ते बोलबी झूठ? अगर तू ज्यादा झूठ बोलही ने, तो हम अपना कच्छा में मुइत के तोरा सुंघा देबो, तब बाप के लोड़ी ते मरिए जेबी। आ गई दोसर नई हारा। आगे पेट फुली माल, तखन से देख रहल छो तीन गो छोड़ी के बीच में ते मुड़ी पटक के काने छी, की होले गे? ला छूटल मोहियो बाबू। आगे माय बाप छुटलो त कथी ले काने छी गे? सास ससुर वहाँ नहीं छो? सास ससुर के खूबे सेवा करल करिया और ओकरे माय बाप मान ले। आब कोनो और दिक्कत छो? दोसर नई हारा गई। आगे नैहर छुटलो इएह खातिर कने छै। आगे नयका ससुरार मिललो, नया पति जी मिललो, नया देवर, नया भौजी, नया साली, सब कोई नया नया मिललो। ओकरे साथ रहो, ओकरे साथ हंस और ओकरे साथ बोल और खेल। आब कोनो दिक्कत नहीं छो? ताते सर छूटल नई हारा के यारा बागे सखी। आगे तोरा माई के प्रणाम करके गोर लागलियो। तोरा पास कोरती दिमाग नहीं छो? तोरा दुल्हा के सामने हम बात करे छी और तो कहै छी डायरेक्ट कि यार छूट गेलै। हमें छुटलियो तो कोई दिक्कत नहीं, तोहर ते नयका भतार मिल गेलो, भतारे से पेलवाल करी, ठकवाल करी। हमारा कोरती याद नहीं करल करी, हमें बकरी के चोट मार के सह लेबै। मन करै। आगे कोन चीज मन करे छो गे? कुत्ता से पेलवावे के मन करे छो की? पीने के खई जहराबा। ओ, जहर खेबी? जहर खेबी तब फिर लौड़ा मिल जेबी, फिर हमरा नहीं कहिया। और हमरा कोई दिक्कत नहीं छे, हमें तो दोसर छोड़ी से बियाह कर लेबै और तोरा भतारो के कोई दिक्कत नहीं छो, वो दोसर छोड़ी मोगी से बियाह कर लेते, बस मर जेबी, चक्कर की लबी? आगे पतर की छोड़ी, तोरा बारे में कुछ गलत सुन लियो कि रात के तोरा दू दू छोड़ा मिल के ले छो। प्यार हमर यारवा करै छै रोज भुइया सुतै के भंगा। ओ, ई सही बात छै कि पलंग पर यार प्यार करे छो और भुइया सुता के भतार। हमरा पता नहीं रे पहले से, लेकिन बीच वाला टाइम में जे खाली रे छी ने यार, हमें गाछ में लटका के तब खूब लबो, तब खूब मजा आयतो। तब भैया लोग, बस आज वीडियो इतने छे। वीडियो पसंद आयल तो वीडियो को लाइक कर दियो और ऐसे मजेदार वीडियो देखे खातिर हमर चैनल के सब्सक्राइब कर लियो, बगल में जे घंटा था ओकरो बजा लियो। फिर काल मिले छे एहने मजेदार वीडियो लाइक अभी के लिए बाय बाय बाय।